श्रीकृष्ण जोगरे मोर ख्रीष्टीय प्रियजन समस्त को जय जीशु। आम्भे माने एही पुण्य सप्ताह रे प्रवेश करने को आज सुजोग पाइछु। तेणु आमे प्रभु को धन्यवाद अर्पण करिबा, कारण प्रभुंकर निस्तार पर्वर रहस्य पालन करने निमंते एही तपस्या कालीन 5 सप्ताह जाए दान धर्म और आत्मा त्याग द्वारा आम्भे माने प्रस्तुत हो आसुअछु। वास्तव रे पवित्र माता मंडली आज तालपत्र रविवार और जातना रविवार रूपे एही दुईटी गुरुत्वपूर्ण उत्सव को स्मरण करुअछि। एही दुईटी गुरुत्वपूर्ण उत्सव को पृथ्वी रे प्रत्येक मंडली जीशुंक विजय यात्रा व तांको जातना को स्मरण करे। एही अवसर रे एही संपर्क रे मु आपण मानक ठारे मोर चिंतन को प्रकाश करिबा पई चाहे। मोर प्रिय श्रद्धेय भाई और भौणी माने, आजिर सुसमाचार रे आमे शुणिबा को पाऊ मार्क 11 अध्याय 1 ରୁ 10 पदरे एठारे व्यक्त करा जाए जीशु ख्रीष्ट जेरुसालेम मंदिर अभिमुखे यात्रा करुछंती बा आगमन करुछंती। एही घटनावली आम समस्त को सुंदर भाव रे अवगत कराए जे जीशु ख्रीष्ट अटंती एही जगतर राजा, से आम समस्त राजा। आज आमे जेतेबेले एही संपर्क रे मु ध्यान करुथाए मो मनरे गोटे प्रश्न जात हुए, एही पृथ्वी रे बा एही जगत रे कौ राजा बा केउ राजा निजर प्रजा मानक पाई जीवन देले? कौन सी राजा ए पृथ्वी रे निजर प्रजा मानक पाई जीवन उत्सर्ग करि पारि नाहांती। किंतु आज पवित्र वाक्य प्रमाणित करे अछंती एहीपरि जणे राजा, अछंती एहीपरि जणे व्यक्ति जे कि निजर शिष्य मानक पाई बा निजर प्रजा मानक पाई व आम समस्त पाप निमंते क्रूस रे क्रूसविद हेले बा प्राण त्याग कले। तेणु वास्तव रे जीशु ख्रीष्ट अटंती एही जगतर राजा। आज आमे आनंदर सहित कहि परिबा, हे जिहुदी मानकर राजा होसाना, आम समस्तंकर राजा होसाना। प्रिय बंधुगण, आमे साधारणतः राजा मानक संपर्क रे इतिहास रु जानी थाउ। जेतेबेले राजा माने गोटे स्थान रु अन्य स्थान को युद्ध निमंते एक घोड़ा को निजर वाहन रूपे व्यवहार करी से माने प्रस्थान करुथिले, कारण एही घोड़ा हेउछि युद्धर प्रतीक। तेणु से माने घोड़ा को निजर वाहन रूपे व्यवहार करी से माने युद्ध निमंते गोटे स्थान रु अन्य स्थान को प्रस्थान करुथिले। किंतु आमर राजा जीशु ख्रीष्ट से कौन सी घोड़ा को निजर वाहन रूपे व्यवहार करू नाहांती कि करिले नाही। आमे देखि पारिबा लूक तार 19 अध्याय 33 पदरे जीशु ख्रीष्ट केवल एक गध छुआ को निजर वाहन रूपे व्यवहार करी से जेरुसालेम मंदिर रे से जेरुसालेम मंदिर को यात्रा करुछंती। एही घटना बड़ी आम समस्त को अवगत कराई थाए जे वास्तव रे जीशु ख्रीष्ट कहारी सह युद्ध करिबा पाई नुहे, केवल निजर मुक्ति कर्म को साधन करिबा पाई से एक गध छुआ को निजर वाहन रूपे व्यवहार करी जेरुसालेम मंदिर अभिमुखे से यात्रा करुछंती। प्रिय भाई और भौणी माने, जीशु ख्रीष्ट जानिथिले एही गध हेउछि सबु पशु मानक ठारू नीच जातिर पशु। तेणु एही पशु को आमे साधारणतः गध बोली कहू। हेई थाई पारे सबु पशु मानक ठारू एही पशु नीच जातिर, किंतु सबु पशु मानक ठारू एही पशु मध्य शांतिर पशु
ନମ୍ରତାର ପଶୁ ଓ ସରଳତାର ପଶୁ। ତେଣୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଏହି ଗଧ ଛୁଆକୁ ସେ ନିଜର ବାହନ ରୂପେ ବ୍ୟବହାର କରୁଅଛନ୍ତି। କାରଣ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଅଟନ୍ତି ଶାନ୍ତିର ରାଜା। ସେ ନିଜକୁ ନମ୍ର କଲେ। ସେହି ନମ୍ରତାର ସହିତ, ସେହି ସରଳତାର ସହିତ ଓ ପ୍ରାର୍ଥନାମୟ ଜୀବନରେ ଶୟତାନଙ୍କୁ ପରାଜୟ କରି ଆଜି ସେ ପିତାଙ୍କ ନିକଟକୁ ଯାଉଅଛନ୍ତି ବା ଜେରୁସାଲେମ ମନ୍ଦିରରେ ପ୍ରବେଶ କରୁଅଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ସେ ନିଜର ମାତୃନଗରୀରେ ପ୍ରବେଶ କରୁଅଛନ୍ତି, ଜନଗହଳି ହସ୍ତରେ ଖଜୁରୀ ବାହୁଙ୍ଗା ଧରି ତାଙ୍କୁ ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା ଜଣାଉଅଛି ବା ସମ୍ମାନ ଦେଉଅଛି। ତେବେ ଏହି ଖଜୁରୀ ବାହୁଙ୍ଗା ବା ତାଳପତ୍ର ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ କ'ଣ ସୂଚାଇଥାଏ? ଏହି ତାଳପତ୍ର ହେଉଛି ବିଜୟର ପ୍ରତୀକ ବା ଚିହ୍ନ। ତେଣୁ ଜନଗହଳି ହସ୍ତରେ ଖଜୁରୀ ବାହୁଙ୍ଗା ଧରି ବା ତାଳପତ୍ର ଧରି ସେମାନେ ଯୀଶୁଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା କରି କହୁଅଛନ୍ତି, ହେ ଯିହୁଦୀମାନଙ୍କର ରାଜା ହୋଶାନା। ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମରେ ଆସନ୍ତି ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ ଲୋକେ ତାହାଙ୍କରି ଜୟ। ମାଥ୍ୟୁ 21 ଅଧ୍ୟାୟର 9 ପଦରେ। ଏହିପରି ଭାବରେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଜେରୁସାଲେମ ମନ୍ଦିରରେ ପ୍ରବେଶ କରି ନିଜର ମୁକ୍ତି କର୍ମକୁ ଆରମ୍ଭ କରୁଅଛନ୍ତି। ହେ ମୋର ପ୍ରିୟଜନ, ଆଜି ମଧ୍ୟ ଆମ୍ଭମାନେ ଯୀଶୁଙ୍କ ଯାତନାର ବିବରଣୀକୁ ସ୍ମରଣ କରୁଅଛୁ ବା ପାଳନ କରୁଅଛୁ। ବେଳେବେଳେ ଆମ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନରେ କିମ୍ବା ସାଂସାରିକ ଜୀବନରେ ଆନନ୍ଦରେ ଦୁଃଖ ଆସିଥାଏ। ଗୋଟିଏ ପରିବାର ଯେତେବେଳେ ଆନନ୍ଦରେ ନାଚି ଉଠୁଥାଏ, ଠିକ୍ ସେହି ସମୟରେ ଦୁଃଖର ଘଟଣା ସେହି ପରିବାରରେ ଘଟିଥାଏ, ଯାହାରି ଫଳରେ ସେହି ପରିବାର ବର୍ଗ ଦୁଃଖରେ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଥାନ୍ତି। ଠିକ୍ ସେହିପରି ଯେତେବେଳେ ଆମ୍ଭେମାନେ ଯୀଶୁଙ୍କର ବିଜୟ ଯାତ୍ରାକୁ ଆନନ୍ଦରେ ପାଳନ କରିବା ବେଳେ ଯୀଶୁଙ୍କ ଯାତନାର ବିବରଣୀ ମନରେ ଦୁଃଖ ଆଣି ଦେଉଅଛି। ଏହା କହିବାର ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଏହି ଯେ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଆନନ୍ଦରେ ଦୁଃଖ ଆସୁଅଛି, ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଜୟଧ୍ୱନିରେ ଯୀଶୁଙ୍କ ଯାତନାର ବିବରଣୀ ମନରେ ଉଙ୍କି ମାରୁଅଛି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଆମ ପାପ ନିମନ୍ତେ ଆଜି ତାଡ଼ନା ଦିଆଯାଉଅଛି, କରଡ଼ା ପ୍ରହାରରେ ମାରି ଦିଆଯାଉଅଛି, ତାଙ୍କୁ କ୍ରୁଶବିଦ୍ଧ କରାଯାଉଅଛି। ଆମ ପାପ ନିମନ୍ତେ ତାଙ୍କୁ ନିନ୍ଦା, ଅପମାନ, କଷ୍ଟ, ଦୁଃଖ, ଯନ୍ତ୍ରଣା ଇତ୍ୟାଦି ଯୀଶୁଙ୍କୁ ଦିଆଯାଉଅଛି। ତେବେ ଆସନ୍ତୁ ପ୍ରିୟ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ଆମେ ସମସ୍ତେ ଅନୁତପ୍ତ ହୃଦୟରେ ଯୀଶୁଙ୍କ ଯନ୍ତ୍ରଣାରେ ସହଭାଗିତା ହୋଇ ତାଙ୍କ କ୍ରୁଶ ଯାତନାରେ ସଂଯୁକ୍ତ ହୋଇ ଆମର ଜୀବନକୁ ତାଙ୍କରି ସେବା ଲାଗି ଅତିବାହିତ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା। ଏହି ପୁଣ୍ୟ ସପ୍ତାହରେ ଆମେ ନିଜ ନିଜକୁ ତର୍ଜମା କରିବା, ସମୀକ୍ଷା କରିବା ଓ ପରିମାର୍ଜିତ ହୋଇ ଯୀଶୁଙ୍କୁ ଆମ ପାପ ନିମନ୍ତେ କ୍ଷମା ମାଗିବା। ସେହି କ୍ରୁଶର୍ପିତ ଯୀଶୁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ପିତା ଓ ପୁତ୍ର ଏବଂ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ନାମରେ ଆମେନ୍।